आज हमर पहला रोपा यानी पहरोपा जरा कहल जाए, पहरोपा की हको, यानी पहला रोपा शुरू होवे वाला को। अब तक देखेबे कहियो कैसे खेत तैयार होले, कैसे मोरी कबड़ले, अब आज रोपा भी शुरू होवे वाला को। अब कुछ देर में शुरू होतो। जानो को गमम सब की गोल की जहिया सुनल की गुरुजी के पहरोपा है का जानिए लो 7-8 दिन से पानी नहीं पड़ले, बोले देखबे ने सर कतना पनगर रखी गुरुजी, कतना पनगर रखी, कतना पानी पड़ाबो की। देखो इतना पानी आज पड़ले कि 9:30 बजे रोपनी सब अयलथिन है, ओकरो में 2-3 रोपनी नहीं अयलथिन। पहला रोपा में भी पूरा एकदम परंपरागत ढंग से कैल जा है। यही सब तो एक देहाती, खास करके देहात में हमारे मगध क्षेत्र में के विशेषता है कि हर काम पूजा पाठ यानी शुभ काम से होवो। एकरा बोलल जा है पचाटी, यानी जो पहले पूजा पाठ करो खी न वही पचाटी करो खी, वही मने पहले पहले रोपो। पहरोपा दिन अच्छा अच्छा खाना भी बनो है। देखो खीर बनलो, पूड़ी, सब्जी, आलू पटल के हको, कुंडरी के भुंजिया, और एरा कुछ को मिर्चाई और अमड़ा के भुंजिया। राजू अकुरी और कोजी कोजी रोको अकुरी चावल पानी उनी लेके एलो। विध है बीचे में नाश्ता पानी करावल जाए अकुरिये के। अबरी खाली गिरते एगो गाछ। परंपरा है सुहागन सबके सिंदूर लगावे के, खेते में लगवल जाए। काकी मामा के लगा रहे थे, इतना सुंदर लगो है, नाक पतो रखो है खड़े तो बहुत सुंदर लगो है। पहले विद्यालय शिक्षा समिति के अध्यक्ष भी हलथिन, सचिव हलथिन, सचिव चिंता देवी उर्फ में हम सब काकी मामा बोलो। ये सुनैना देवी के देखो लगावल जा रहा है। 3 साल से इनका कहले अलियो, 3 साल अलको हमर धान रोपे ले। अब नविता देवी के भी लग रहा है, सुनैना देवी लगा रहा है। दो प्लेट ले पकड़ को बांटे के भी है ना। सब मोर कबरा देखो अभी सब मोर कबरा अपना इनका भी कुछ खाना भी खा रहा है, कुछ है चनवा उनवा खा रहा है, पानी उनी पी रहे। हाँ। बार बार निवेदन के लिए तो कहलखिन नहीं खा ले लियो हम दही और रोटी, तो खाली खीरिए हम खेबो चखबो भाई। तो देखो बिंदा भैया खाली खीरे खा रहा है। और भाई हमको आना पड़ा इसलिए कि आज 25 दिन से बारिश नहीं हो रहा था, और रातें हम बोले थे गुरुजी को कि अगर कल पहरोपा जरूर होगा, हमको छोटा भाई है तो बल्कि इसकी भाभी मजाक की कि अखिलेश के नहर में पानी है, हम बोले सियोर पड़ेगा पानी, और रातें से बारिश हो रहा है। और हम तो भोजन कर लिए थे, तो ये बोले कि भाई आपका पहरोपा का बाकी है, इसलिए आकर के खा लीजिए। चलिए धन्यवाद। धन्यवाद।